कमले कमलारूढे कोलासुरविमर्दिनि धनं देहि जशो देहि ज्ञानवैराग्य देहि मे श्रियं देहि सुतं देहि ज्ञानं भवति देहि मे अष्टैश्वर्यप्रदा देवी भक्तिमायुश्च देहि मे सर्वसम्पत्प्रदा देवी सर्वसौभाग्यदायिनी जोगजे जोगसम्भूते जगन्माता नमोस्तुते पद्मासनस्थिते देवी महाशक्तिसमन्विते सर्वदुःखहरे देवी मन्त्रपूर्तिश्च देहि मे भक्तिमुक्तिप्रदे देवी स्थूलसूक्ष्मस्वरूपिणे सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते जगन्वन्द्ये जगन्माता नानालङ्कारभूषिते आद्यन्तशून्यरहिते सर्वदुःखापहारिणी ज्ञानसर्वप्रदे देवी धनधान्यप्रदेहि मे महाशक्तिकृते देवी त्वं प्रसन्ना भवेद्यदि महाशत्रुनाशकारी भावभक्तिश्च देहि मे सर्वभयहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते महालक्ष्म्यष्टकं पुण्यं त्रिकालं जः पठेत् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति सर्वं च विजयी भवेत् अपुत्रो लभते नित्यं निर्धनो धनमाप्नुयात् मृतवत्सा भवेत् वत्सा बन्ध्या च लभते सुतं रोगी रोगात् प्रमुच्ये च बन्धुमुच्येत बन्धनात् अरण्ये सङ्कटे घोरे तथा च जलमध्यके सर्वपापात् विमुच्येत लक्ष्मीयं स्तवकं पठेत् इति पंडित संकर्षणकृत महालक्ष्मी अष्टकं सम्पूर्णम्।